बानरहाट प्रखंड अंतर्गत चामुर्ची बाजार मैदान में शहीद मेजर दुर्गा मल्ल स्मृति सेवा प्रतिष्ठान आयोजक कमिटी बटले फुलपाती शोभा यात्रा निकलाल गेलक। नेपाली समुदाय मनकर द्वारा बड़ा दसाई पर्व इस सांस्कृतिक महोत्सव के बड़े ही हर्षोल्लास और धूमधाम कर साथ में मनल गेलक। नेपाली समुदाय मन ले फुलपाती शोभा यात्रा उत्सव जे की सबसे बड़का पर्व है के इ पर्व के दुर्गा पूजा कर महासप्तमी कर दिन में बड़े ही हर्षोल्लास और धूमधाम कर साथ में मनल जाएला। ये दिन हर बगान क्षेत्र कर नेपाली समुदाय कर आदमी मने एकजुट हुई के भारी संख्या में उपस्थित हुई के अपन एकता, मेल मिलाप और भाईचारा कर भाव के दर्शाला। ये दिन मुख्य अतिथि के रूप में उपस्थित हुई रहा है सहायक कमांडेंट राजन छेत्री, धूपगुड़ी एसडीओ पुष्पा डोलमा लेप्चा, बानरहाट बीडीओ निरंजन बर्मन, बानरहाट आईसी समीर देवशा, जिला परिषद सदस्य बिमल महली, समाज सेवी सागर गुरुंग, संजीत गुरुंग, आयोजक कमिटी मेजर सहित दुर्गा मल्ला समिति कर प्रेसिडेंट संजीव छेत्री, सेक्रेटरी सुजीत बराले के साथ में और भी अन्य गणमान्य व्यक्ति मने। देखो पूरा रिपोर्ट। ए, सर्वप्रथम सबैलाई नमस्कार र बडा दसैँको शुभकामना र मिडिया कर्मी तपाईँहरू आउनु भएको छ, तपाईँहरूलाई पनि धन्यवाद र शुभकामना व्यक्त गर्दै र यो विशेष नेपालीहरूको एउटा पर्व हो र यसले चाहिँ के भनेदेखि जातीय मिलन। डुवर्समा सबै भाषा भाषीहरू यहाँनिर बस्छ। आदिवासी, नेपाली, बङ्गाली, बिहारी, मुस्लिम, राभा, कोचे, मेचे सबैजना यहाँनिर बस्छ र यो सांस्कृतिक शोभायात्रा चाहिँ एउटा जातीय मिलन हो र आज हामी यो बानरहाटमा गर्नु पाउँदा चाहिँ आज हामी धेरै भावुक छौँ। अहिले चाहिँ हामी कृष्ण भक्त खड्कालाई पनि सम्झिरहेको छौँ, निसा नेपालीलाई पनि हामी सम्झिन्छौँ र यो भूमि चाहिँ एकदमै पुण्य भूमि हो। शिवकुमार राईहरू, रामलाल अधिकारीहरू यस ठाउँमा आएका थिए र यो ठाउँमा फुलपाती शोभायात्रा जुन चाहिँ भइरहेछ, यो फुलपाती शोभायात्राले चाहिँ नागराकाटा ब्लककै जुन चाहिँ जातीय सम्प्रीति छ, साम्प्रदायिक सम्प्रीति छ, त्यसलाई अझै बलियो बनाउने कोसिस गरेको छ। र आज जुन चाहिँ मखमली समाजले यो बानरहाटमा यो जुन चाहिँ उद्योग लियो, यो उद्योगको निम्ति बानरहाट मखमली समाजको हाम्रो कर्णधारहरू त्यसको लागि धन्यवादका पात्र छन् र मेरो भनाइ चाहिँ शेष गर्छु। अरू चाहिँ हाम्रो माननीय राजेश सर, कुमार छेत्री सर, हाम्रो मिजाज दाईले आफ्नो मन्तव्यहरू, शुभकामना व्यक्त गर्नेछ। मेरो नाम रबिन खवास, डुवर्स नेपाली विकास समितिको सेक्रेटरी। सर्वप्रथम सबैमा मा दुर्गाको होइन आशीर्वाद रहिरहोस् र यो जुन बडा दसैँको महान चाडको जुन शुभ आगमन भएछ, यसमा सबै सबैलाई सादर स्वागतको साथमा यो जुन मेजर दुर्गा मल्ल प्रतिष्ठानले यो जुन प्रोग्राम गरिरहेछ, यसलाई पनि हामी एकदमै सधन्यवाद दिँदै यो जुन हाम्रो गोर्खाहरूको महान चाड छ, यो यो चाडमा मा देवीको, दुर्गा माताको आशीर्वाद हाम्रो समग्र भारतवासीमाथि रहिरहोस्, यही कामना गर्दछु। मेरो नाम सञ्जीव गुरुङ हो। धन्यवाद। आज बड़ा दसैँ फुलपाते शोभा यात्रा हमारा विशेष करके दुर्गा पूजा से स्टार्ट हो गया। हमारा शहीद मेजर दुर्गा मल्ल स्मृति सेवा प्रतिष्ठान, जो हमारा इस क्षेत्र में नेपाली समाज का एक संगठन है, उस बैनर तले हम लोग प्रतिवर्ष यहाँ पे ये प्रोग्राम को हम लोग करते हैं। हर साल हमारा फुलपाते शोभा यात्रा का दिन यहाँ पे बड़ा एक प्रोसेसन हम लोग का होता है और हमारा कल्चरल प्रोग्राम, हमारा कल्चरल डांस, कल्चरल ये और साथ में आज आप लोग देखा कि हमारा मित्र देश, पड़ोसी देश भूटान से भी बहुत सारे गेस्ट यहाँ पे आए थे और कुछ ही देर बाद हमारे जलपाईगुड़ी जिला पुलिस प्रशासन के एसपी साहब और उनके टीम भी यहाँ पे उपस्थित होंगे और सभी का तरफ से, हमारा कमेटी का तरफ से सभी को शुभ शुभेच्छा है, शुभकामना है। ये पूजा सबके लिए अच्छा हो, खुशहाली लेके आए। अगर आप अपने घर को सुंदर और आरामदायक बनाना चाहते हैं तो प्रसाद स्टील फर्नीचर आपके लिए सबसे अच्छा विकल्प है। हमारी दुकान नागराकटा छौचरिया मोड़ पर स्थित है, जहां आप हमारे विशाल शोरूम में विभिन्न प्रकार के फर्नीचर देख सकते हैं। हमारे पास है सोफे, बेड, डाइनिंग टेबल, अलमारी और बहुत कुछ। हमारे फर्नीचर की गुणवत्ता और डिजाइन आपको जरूर पसंद आएंगे। आइए और देखिए हमारी दुकान। हमारा पता है प्रसाद स्टील फर्नीचर, नागराकटा छौचरिया मोड़। Phone number 7319485607। प्रसाद स्टील फर्नीचर, आपके सपनों का घर बनाने के लिए।